संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सेठी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, मोमोज कोन कोन ला पसंद है, कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताओ। आखिरी में ना, पहले वीडियो ल देख लो। मोमोज हर कोई ल पसंद है, जैसे कि ये बाहर से ऐसे विदेशी रेसिपी हरे संगवारी हो, पर हमर भारत में, हमर छत्तीसगढ़ में बहुत ज़्यादा सबला पसंद है ऐसे रेसिपी है। अउ आज जो गोलगप्पा पानीपुरी के जगह ला एहा ले ले हे। बहुत ज़्यादा पानीपुरी अउ गोलगप्पा फेमस रही संगवारी हो, सब कोई भील खाए सुबह से, हम जब भी कहीं जाए त। पर आजकल जो है मोमोज, मोमोज के दीवाना या दीवानी हो गए सब कोई हा। त मोमोज रोज तो हमन नहीं खा सकन संगवारी हो, काबर कि मोमोज होथे मैदा, अउ मैदा होथे हमर सेहत के लिए हानिकारक। कभी कभी खा सकथो, पर हमेशा मोमोज खाना जो है सेहत के लिए हानिकारक होथे। तेकर सेती आज मैं आप मन बर एकदम अलग तरीका से मोमोज बनाए के विधि लेके आ हूँ। अलग तरीका से आप मन सोचत हो कैसे अलग तरीका से, त मैं आऊँ छत्तीसगढ़ से। अउ जैसे कि आप मन ला पता है, छत्तीसगढ़ कथे धान के कटोरा, अउ छत्तीसगढ़ में होथे धान यानी चावल के पैदावार सबसे ज़्यादा। त हमर अधिकतर जेन रेसिपी वो बनथे चावल के आटा के। त आज मैं मोमोज बनाने वाले हूँ चावल के आटा के। बिल्कुल सही समझत हो आप मन, चावल के आटा से आज हमन बनाबो मोमोज बहुत ही आसान तरीका से। त ये देखो संगवारी हो, ये हवे चाउर के पिसान। आटा कहि देथों मैं कभू कभू, बहुत झन मन कमेंट करथे कि छत्तीसगढ़ी में पिसान कहिथे, पिसान कहिथे, महू जानथों संगवारी हो, पर बोलचाल के भाषा में निकल जथे, त क्षमा करहू आप मन। त चाउर के पिसान से आज हमन बनाबो मोमोज। त चलो देख लो कैसे मैं बनाथों आसान तरीका से मोमोज चाउर के आटा से। त संगवारी हो, सबसे पहले हमन सानबो आटा। आटा बर मैं ले हों चाउर के पिसान अउ एकदम गरम पानी, यानी कि डबकत पानी। ये पानी ह डबक गे हे, अउ एला उतार के लेके आहूँ। त चाउर के पिसान में डालबो स्वाद के हिसाब से नमक, थोड़ा से नमक डाल लेना है, काबर कि अंदर जे स्टफिंग भरबो तहू में नमक रही, त ओकर हिसाब से हम एमे नमक डाल देबो। अउ ओकर बाद थोड़ा थोड़ा पानी डाल के हमला एला सान लेना है, काबर कि ये पानी गरम है, तेकर सेती हाथ के इस्तेमाल बिल्कुल नहीं करना है। चम्मच या कलछुल से आप मन ह सान सकथो। अउ जैसे ठंडा हो जाही, ओकर बाद हाथ के सहायता से बढ़िया से सान सकथो। त चलो, मैं सान लेथों। त संगवारी हो, ए आटा ला साने बर आप मन ला फुल गरम पानी के इस्तेमाल करना है, ठंडा पानी से बिल्कुल नहीं सानना है। त थोड़ा थोड़ा पानी डाल के हमला बढ़िया से सान लेना है। अब एकदम नरम से हमला आटा सानना है। त आप मन देखो, अब ये थोड़ा ठंडा हो गे, त मैं हाथ में अच्छा से मसलथों। सबसे पहले स्टेप आप मन ला यही करना है मोमोज बनाए बर, काबर कि मोमोज में चटनी भी बनाना है हमला, अउ स्टफिंग भी बनाना है, बहुत सारा काम होथे। त सबसे पहले आटा ला सान के ढाक के हमला रख देना है। त चलो, महू आटा ला पहले सान लेथों अउ ढाक के रख देथों। पानी की मात्रा बहुत ज़्यादा नहीं होना चाहिए, बहुत कम नहीं होना चाहिए। अगर कड़क सान लूहू त चटके ल धर ली, अगर बहुत ज़्यादा गीला सान लूहू त बनही ही नहीं। तेकर सेती एकदम नरम सानना है आप मन ला। एकर बाद मैं ले हों स्टफिंग बर गाजर ले हों, पत्ता गोभी ले हों, हरियर मिर्ची ले हों, लहसुन ले हों अउ अदरक ले हों। बस अतकी सामान में हमन एला बनाबो संगवारी हो। अगर आप मन ला पसंद है शिमला मिर्ची, त आप मन शिमला मिर्ची भी डाल सकथो, या जो भी आप मन ला पसंद है, आप मन ह एमे डाल सकथो। त सबसे पहले मैं गाजर ला घिस लूहूँ अउ ओकर बाद पत्ता गोभी ला घलो घिस लूहूँ। अइसन जे घिसे के होथे, हर कोई घर में आसानी से मिल जथे, है ना। अगर अइसन नहीं होही त छोटे वाले होही, नहीं त घिसे के सबके घर में होथे। त ये देखो संगवारी हो, मैं गाजर ला पहले घिस लूहूँ, ओकर बाद में पत्ता गोभी ला घलो घिस लूहूँ। अउ ये आप मन देख सकथो, कतेक बारीक बढ़िया बढ़िया निकलत हे। अउ बिल्कुल हमला अइसने चाहिए, काबर कि बहुत ज़्यादा मोटा मोटा हमला नहीं चाहिए। अउ एकर बाद में अदरक, लहसुन अउ हरियर मिर्ची ला घलो घिस लूहूँ। एला आप मन चाहो त दरदरा कूट भी सकथो। संगवारी हो, एला मैं घिस डरे हूँ पत्ता गोभी ला, गाजर ला, जैसे कि मोमोज के अंदर स्टफिंग होथे तेकर बर। त चलो चलथन एला फ्राई करे बर। त संगवारी हो, चूल्हा म आगी धरा ले हों अउ एकर बाद में एम रख दूँ कड़ाही। कड़ाही में तेल डालना है। तेल बहुत ज़्यादा नहीं डालना है, 1 चम्मच तेल काफ़ी होही संगवारी हो। बहुत कम से कम तेल के इस्तेमाल करना है, काबर कि अगर तेल ज़्यादा रही ना, तब मसाला में पूरा तेले तेल हो जाही अउ पूरा मोमोज तेले तेल हो जाही, तेकर सेती। त ए देखो संगवारी हो, ओमे मैं डाले हों अदरक, लहसुन, थोड़ा सा गरम होइस तहन ओमे डाल दूँ हरियर मिर्ची। हरियर मिर्ची जे अपन स्वाद के हिसाब से अपन कम ज़्यादा कर सकथो, काबर कि एला हमला टमाटर की चटनी, यानी कि जो मोमोज के चटनी होथे, ओकर सन ही खाना है। वैसे भी ओहा चुरचुर होथे खाए में, तेकर सेती आप मन अपन हिसाब से कर सकथो। त बहुत ज़्यादा नहीं भूंजना है संगवारी हो, हल्का से बस हमला भूंजना है, जैसे कि कच्चापन चल दे ऐसे। अउ एकर बाद में एमे डाल दूँ पत्ता गोभी ला, यानी कि बंधे भाजी ला। पत्ता गोभी ला हमर छत्तीसगढ़ में बंधे भाजी कहिथन। आप मन ह कौन कौन से नाम से अपन यहाँ बोलथो, मोला बताहू जरूर। त बंधे भाजी ला डाले के बाद एल मैं चला लूँ 1 मिनट या आधा मिनट, अउ ओकर बाद डाल दूँ गाजर ला। अउ एकर अगर आप मन ह मटर के इस्तेमाल करत हो, शिमला मिर्ची के इस्तेमाल करत हो, त आप मन ह ओला भी बढ़िया से कूट लूहू या किस लूहू, ओकर बाद ही डालहू, बहुत अच्छा लगही। पर मैं ह सिर्फ गाजर अउ बंधे भाजी से ही बनात हूँ। ए मसाला ला हमला पकाना नहीं है, ए बात के आप मन ला ध्यान रखना है। पकाना बिल्कुल नहीं है संगवारी हो, एला हमला बस मिक्स करना है, एकर कच्चापन ला दूर करना है। त बस कम से कम आप मन ला स्टफिंग ला 5 मिनट या 4 मिनट ही पकाना है। ओकर बाद एला मैं निकाल लूँ। अउ एला एक ठन थाली में निकाल लेथन संगवारी हो। एकर बाद एकर चटनी ला कइसे बनाना है, आप मन अच्छा से देख लो, काबर कि हमेशा आप मन चटनी बताबे दीदी ऐसे कहिके कहिथव, तेकर सेती। त मैं कइसे बनाथव, बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट बनथे संगवारी हो। त वही कढ़ाई में मैं ह पानी डाल दे हव अउ ओमे डाले हव सूखा मिर्चा, टमाटर, छः ठन टमाटर हे अउ लहसुन, छः से सात लहसुन के कली हे अउ वही छः से सात आठ लाल खड़ा मिर्चा हे। मिर्चा अपन अपन हिसाब से कर सकथो कम ज़्यादा। त एला बढ़िया से हमला उबलन देना है, मतलब टमाटर ला अच्छा से गलन देना है, वही में छिलका निकल जाए तब तक के। तब तक के हम ह आप मन ध्यान दे हो कि स्टफिंग जो बनाहन, ओम नमक नहीं डाले हो। नमक अगर आप मन कढ़ाई में डालते हो ना, तो ओमे से पानी पझरे ल धर लेतिस अउ आपके स्टफिंग ह पूरा खराब हो जातिस। नमक आप मन ला सबसे आखिरी में डालना है, जब आप मन ह एला निकाल लो थाली में ना, चूल्हा से या गैस से, तभी आप मन ला नमक ला छिड़क के ओला बढ़िया से मिलाना है। ये बात के आप मन ला बहुत ज़्यादा ध्यान रखे लगे संगवारी हो। ओकर बाद छोटे-छोटे हमला लोई तोड़ना है अउ हमला गोल-गोल बेलना है। जैसे भी बेलाए, चावल आटा एकदम शेप में तो नहीं आए, काबर कि ये थोड़ा से किनारे-किनारे से चटकथे घलो। त चावल के आटा के ही परथन लगा के हमला बेलना है संगवारी हो। अउ जतका भी साइज में आप मन ला मोमोज बनाना है, ओतका बड़ा आप मन ह बेल सकथो। ओकर बाद एक-एक चम्मच जे हे, हम ह एकर अंदर स्टफिंग भरबो, ये आप मन देख सकथो। अउ पानी से किनारे ला बढ़िया से किनारे में पानी लगाबो। अउ ए तरीका से एला बांध देना है, जैसे कि एक मोमोज बनथे ना, वैसे ही हमला एला बना देना। आसानी से चिपक जथे संगवारी हो, ज़्यादा झंझट करे के जरूरत नहीं है। बस ये देखो, सिंपल से आकार, सिंपल से शेप, बस अइसने बना लो। बहुत ज़्यादा अगर डिज़ाइन के चक्कर में रहू ना, तो चावल के आटा रहे तो थोड़ा से फट जाही, तेकर सेती। वैसे गुजिया टाइप के भी आप मन बनाना चाहो तो बन सकथे, पर मैं केवल एक ही डिज़ाइन आप मन ला बना के दिखा हूँ। तो एक घाव देख लो संगवारी हो कि आप मन ला कैसे बनाना है। ये देखो, गोल हमला बेलना है पूरी के जैसे, अउ एकर बीच में हमला भरना है स्टफिंग, अउ किनारे में पानी लगा लेना है। पानी लगाए से अच्छा चिपकही, पानी लगाए बर झन भुलाहू। अउ एकर बाद अइसन तरीका से हमला एला बंद कर देना है। हो गे ना, बन गे ना मोमोज। संगवारी हो, मोमोज बन के हो गे तैयार। अब एला चलो चलथन हमन ह भाप दे बर, काबर कि बिना भाप दे अउ बिना पकाए तो इसे खा नहीं सकन ना। तो चलो एला चलथन भाप दे बर। बहुत ही आसान तरीका से भाप दे बर आप मन ला मैं बताहूँ कि कैसे आप मन ह कढ़ाई में ही एला पका सकथो भाप में। एती देखो संगवारी हो, हमर टमाटर अउ मिर्चा बढ़िया से नरम हो गए हे अउ पानी पूरा सूख गया, आप मन देख सकथो। एला एक ठन कटोरा में मैं ह निकाल लूँ। अउ कटोरा में निकाले के बाद संगवारी हो, ए पानी ला मैं फेंक दूँ, कढ़ाई ला साफ कर लूँ। अब हमर बारी आथे एला भाप दे के। त कढ़ाई में मैं ह बढ़िया से पानी डाल दूँ, तीन से चार गिलास। अउ ओकर बाद ए थाली ला मैं रख दूँ अउ एला हमला बढ़िया से ढाकना है। अइसन ढक्कन से ढाकना है कि बिल्कुल भी भाप ह बाहर मत निकले, अंदर ही रहे। त ये देखो संगवारी हो, एकदम बढ़िया ओकर साइज के ढक्कन में मैं ह ढाक दे हूँ। जब तक हमर मोमोज ह भाप में पकथे, तब तक के मैं चटनी के तैयारी कर लेथव। त चटनी ला बनाबो सिलबट्टा में, अउ एमे उरद के दाल पिसाए रहे संगवारी हो, तेकर सेती सिलबट्टा कुछ ऐसे दिखत हे। अउ आप मन हम, काबर कि बोल देथव, तेकर सेती मैं पहिली ला ही बता देथव, काबर कि बहुत झन ऐसे रहिथे ना, जेकर कमेंट के कोई ये नहीं रहे, कुछ के कुछ कमेंट करथे। त एमे नमक, लहसुन अउ टमाटर ओकर छिलका ल मैं निकाल ले रहूँ संगवारी हो, लहसुन के अउ टमाटर के, एला बढ़िया से पीस देना है। त ये देखो, नमक ला स्वाद के हिसाब से डालना है, अउ लहसुन ला जैसे बिना छीले ही डाले रहूँ ना, त छिलका निकाल के ही हमला पीसना है। त बहुत ही स्वादिष्ट हमर मोमोज के लाल चटनी बन के हो गे तैयार। सफ़ेद चटनी नहीं बनाओ संगवारी हो, काबर कि बहुत समय हो जातिस अगर सफ़ेद चटनी भी बनाते हो त, तेकर सेती केवल लाल ही चटनी मैं बनाए हूँ। सफ़ेद चटनी भी कभी मैं आप मन ला बता दूँ ओकर रेसिपी कि कैसे बनथे, है ना, मोमोज में जो सफ़ेद चटनी देथे ते ह। त ये देखो संगवारी हो, हमर चटनी बन के तैयार हो गे। एती हमन देख लेथन, भाप दे में कम से कम आप मन ला 15 मिनट लगही। 15 मिनट में आराम से आपके मोमोज ह बन के तैयार हो जाही। त ये देखो संगवारी हो, चाकू में मैं ह देखूँ गोभ के कि कच्चा तो नहीं है, बिल्कुल कच्चा नहीं है। 15 से 20 मिनट में आपके जेन ही मोमोज ह बन के हो जाही तैयार। अउ एला मैं ह निकाल लेथव। ये आप मन देखो, पानी थोड़ा ज़्यादा मात्रा में रहिस त पानी बच भी गे। त ये देखो संगवारी हो, चटनी अउ मोमोज। त ये देखो संगवारी हो, हमर मोमोज ह बन के हो गे तैयार, बहुत ही आसान तरीका से, वो भी चाउर पिसान के। त कैसे लगिस आप मन ला मोर आज की वीडियो, कमेंट बॉक्स में जल्दी जल्दी लिख के बताओ। अउ वीडियो ल ज़्यादा नहीं लंबा करना संगवारी हो, चलो आप मन से मिलता हूँ जल्दी एक नया वीडियो के संग। तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।